सिया के राम चंद्र की जय। कइसे गावंव तोर महिमा रघुरैया, कइसे गावंव तोर महिमा रघुरैया, नइ जानंव कछु भाव भक्ति के मरम ला। कइसे गावंव तोर महिमा रघुरैया, कइसे गावंव तोर महिमा रघुरैया, नइ जानंव कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानंव कछु भाव भक्ति के मरम ला। कइसे गावंव तोर महिमा रघुरैया, कइसे गावंव तोर महिमा रघुरैया, नइ जानंव कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानंव कछु भाव भक्ति के मरम ला। बड़े बड़े ज्ञानी ध्यानी कथे तोर परछो न पाए पार गा। बड़े बड़े ज्ञानी ध्यानी कथे तोर परछो न पाए पार गा। राजा राम के वंदन हावय मति के अनुसार गा। का सुनावंव तोर महिमा रघुरैया, का सुनावंव तोर महिमा रघुरैया, नइ जानंव कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानंव कछु भाव भक्ति के मरम ला। कइसे गावंव तोर महिमा रघुरैया, कइसे गावंव तोर महिमा रघुरैया, नइ जानंव कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानंव कछु भाव भक्ति के मरम ला। जुबानी हे आनी जानी, गिरहा गुरहा तन हे। धनी जुबानी हे आनी जानी, गिरहा गुरहा तन हे। राख शरण मा तोर चरण मा, श्रद्धा ले अर्पण हे। का चघावंव फूल पतिया रघुरैया, का चघावंव फूल पतिया रघुरैया, नइ जानव कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानव कछु भाव भक्ति के मरम ला। कइसे गावंव तोर महिमा रघुरैया, कइसे गावंव तोर महिमा रघुरैया। नइ जानव कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानव कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानव कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानव कछु भाव भक्ति के मरम ला। सिया के राम चंद्र की जय। एक बार ईमानदारी के साथ गोसाई बाबा के जयकारा में ताली बजना चाहिए। बोलिए श्रीमद् गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय हो। सपने वे नहीं होते जो सोने के बाद आते हैं। अजी, सपने वे नहीं होते जो सोने के बाद आते हैं, सपने वे होते हैं जो सोने ही ना दें। और सपने और अपने वे नहीं होते जो रोने के बाद आते हैं, अपने तो वे होते हैं जो रोने ही ना दें, अपने वे होते हैं जो रोने ही ना दें। गोसाई बाबा तुलसीदास जी महाराज भूख से लथपथ, पांय पीर, भुखाय लइका रोही त रेंगत हे जंगल जंगल, पांव पीरा गे, पांय पीर, भूख में पेट पीर, हाथ हिलत डुलत जात हे, बांह पीर, पांय पीर, पेट पीर, बांह पीर, जर्जर सकल शरीर पीरमय है। पीड़ा से व्याकुल लथपथ गोसाई बाबा तुलसीदास जी जंगल में कराहते हुए ठीक नर के रूप में साक्षात हरि अर्थात नरहरियानंद जी महाराज के प्राकट्य हे। बोलो गुरुदेव नरहरियानंद जी महाराज की जय हो। और नरहरियानंद जी महाराज फिर वो 7 साल के बालक ला सन 1561 में, संवत 1561 में प्राकट होके और स्वयं नहलाए हे। ओकर एक एक जटा, जेला हमन लटा बोलथन, लट गे हे बोलथन, बाल लट चुके रिहिसे, ओला मुड़ मिंजनी माटी में धोए हे। हाँ। और गोसाई बाबा तुलसीदास जी महाराज, "बेटा तोर नाम का हे?" बोले, "बाबा राम।" बोला, "चल बेटा मोर साथ।" "गुरुदेव, खाए बर मिलही?" बोला, त एके ठन चिंता रहा, खाए बर मिलही। गुरुदेव किथे, "कस के खाबे बेटा, चल।" और तब गुरुजी नाम दान दीक्षा दे हे और नाम संस्कार करे हे, "बेटा, आज से तोर नाम राम बोला नहीं।" तो का हे गुरुदेव, "आज से दुनिया तोला श्रीमद् गोस्वामी तुलसीदास जी के नाम से जानही।" बोलिए श्रीमद् गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। गोस्वामी मायने, गो मायने तुलसीदास जी लिखे हे रामचरित मानस में, "गो गोचर जहाँ लगी मन जाही, और सो सब माया जानेहु भाई।" मा मायने नहीं, या मायने जो, जेन खुली नजर से दिखाई देथे, ये नश्वर हे, प्रभु शाश्वत हे। इंद्री गो, गो माना इंद्री, गो जो इंद्रियों का स्वामी हो, इति गोस्वामी। गोस्वामी और तुलसी मायने, तुलसीदास जी बाबा के नाम नो हे तुलसी हे, तुलसी के दास हे वो तो। तुलसी माना, रामचरित मानस के अयोध्या कांड पहुंचन, जब केवट प्रसंग में हमन देखथन, केवट जी महाराज निवेदन करे प्रभु परमात्मा श्री रामचंद्र जी से, "हे प्रभु, पद कमल धोई चढ़ाई नावन, नाथ उतराई चहों। पद कमल धोई चढ़ाई नावन, नाथ उतराई चहों। मोहि राम राउरी आन, मोहि राम राउरी आन, दशरथ सपथ सब साची कहों।" लक्ष्मण जी महाराज धनुष में बाण चढ़ाते हुए केवट प्रसंग में, केवट होशियार खबरदार, "बरु तीर मारही।" आप तीर मार दीजिए लक्ष्मण लाल जी, मुझे कोई परवाह नहीं है। "बरु तीर मारही लखन पै जब, लगी न पाय पखारिहौं। कुछ नइ लेवंव प्रभु, बस तोर पाँव ल धोवन दे। बरु तीर मारही लखन पै जब, लगी न पाँव पखारिहंव। Point to be noted, Your Honour। तब लगी न तुलसी, तुलसीदास जी कलयुग में, हमर कलयुग में जनम ले हे। अउ केवट, हाँ, एक केवट के केवटे नाम सुने ल मिले हे, लेकिन मैं आदरणीय हमर पदार्पण हो चुके, एक बार ताली बजना चाहिए श्रद्धेय श्री रोमित गुरु जी के लिए। रोमित गुरु जी के मोला प्रवचन में सुने बर मिलिस हे, ओकर रघुआ नाय रिहिस हे, बोल सियावर रामचंद्र की जय। तो वो रघुआ नाव के केवट ह कहिथे, तब लगी न तुलसीदास प्रभु पास पार उतारिहंव। तो कोन तुलसीदास हे? तुलसीदास के जनम कलयुग में होय, त्रेता युग में केवट कहिथे तुलसीदास। तो कोन तुलसी हे? तू मायने तुम्हें, प्रभु राम ला तू कहि दे हे वो। हाँ, तू मायने तुम्हें और ल मायने लक्ष्मण को और सी मायने सीता को। तुलसी, तुमको, लक्ष्मण को, सीता को यह दास पार उतारिहंव। अब ये भाव अगर इहाँ मिलाया जाए तो श्रीमद गोस्वामी, गो माना इंद्री से परे हुए, स्वामी कौन है? तो राम, लक्ष्मण और सीता के दास तुलसीदास जी, श्रीमद गोस्वामी तुलसीदास जी। बोल लखन सिया रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।